बुलावा आई बा अपना सखी सलेहर लोग से कह तरीके देखो सखी ना हमरा बियाह के कार्ड छपाई बा न केहू से कहाई बा आई अचानक को बोलो बोला के बुलावा आई बा तो बड़ा हम सोच में पड़ल बा कैसे कह तरी अरे चक्के मेरा जाया गईले हे दुआरा पले के बंड बाजा हो चक्के मेरा जाया गईले दुआरा पले के बंड बाजा हो चक्के मेरा जाया गईले घबराई मारी खोली खोली देखो तो सभे दरवाजा हो और चक्के में राजा कइले दुआरा लेके पैर बाजा हो और चक्के में राजा कइले रहे नहीं एक बार दादा हो और चक्के मेरा जाया गईले दुआरा लेके बैठ बाजा हो और चक्के मेरा जाया कैसन विदाई देखी रोत नगरी अरे भाई
ऐसन विदाई देखी रोतन करी भाई भौजाई संगे घर भर सगरी सुसुकेले माई धके बाजा हो सुसुकेले माई धके बाजा हो कि सुसुकेले माई अरे धके बाजा हो। भोजपुरी में चौगुन जब हमारा चौगुन तो जनवरी ना करत रहे कि का काला हमरा अंजनी चाचा ही सिखौनी तो भोजपुरी में बुझाई भी जरूरी बा कि सुसुकेले माई धके बाजा हो अरे चके में राजा आ गइले सुसुकेले माई धके बाजा हो चके सब बाया हो बाबूजी देखो थारे खड़ा एक टक हो रोतड़े सभे आजी आजा हो रोतड़े सभे आजी आजा हो चके में राजा आ गइले दुआरा फले चके में राजा गइले दुआरा लेके बंद बाजा हो चके में राजा गइले दुआरा लेके बंद बाजा हो चके में राजा गइले दुआरा लेके बंद बाजा हो चके